हरि बोल। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। हाँ, बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। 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 बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। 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 मानस प्रेमी सज्जनों, बड़ा ही पावन धराधाम ग्राम बेलाबोना, जहाँ के इस महाकुंभ में, साथियों, इस महासंगम में उपस्थित आदरणीय सज्जन वृंदों को बड़े ही मृदुभाषी एवं कर्णप्रिय हमारे उद्घोषक जी, सामने बैठी हुई प्यारी प्यारी माताओं एवं बहनों, मंदिर प्रांगण में बैठे हुए आदरणीय बड़े सज्जन वृंद, आप सबों के श्री चरण कमल को श्री तरुण मानस प्रचार संघ टोंडला चंपारण धाम, आप सभी के चरण कमल को कोटि कोटि स्पर्श करते हुए नमन करती है, नमन करती है, नमन करती है। आइए साथियों, एक मिनट हरि नाम संकीर्तन करें, तत्पश्चात मानस के मार्मिक प्रसंग को ले जाने का प्रयास करेंगे। बोल सियावर रामचंद्र की। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। बोलो राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। जय हो। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। हाँ, बोलो राम सिया राम। कपि के वचन सप्रेम सुनि, अजि उपजा मन विश्वास। जाना मन क्रम वचन यह, कृपा सिंधु कर दास। सियावर रामचंद्र की जय। बोल लखन सिया रामचंद्र की जय। की जय। हनुमत लाल महाराज की जय। लाल देह लाली लसै, अर धर लाल लंगूर, बज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। जब तक रहे सांस इस तन में, तेरे ही गुण गाऊं मैं। कर दे करम मेरे रामा, भवसागर तर जाऊं मैं। पवन तनय संकट हरन मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप। सबके सरोखा तोला परे हे, हमू मन ला सरेख लेते। हो जतेन बड़ भागी प्रभु, कहूँ एक नजर देख लेते। बोल लखन सिया रामचंद्र की जय। मोर छत्तीसगढ़ के कोरा मा, मोर छत्तीसगढ़ के कोरा मा संगी चारों धाम हे। जय हो राजीव लोचन, तोला कोटि कोटि प्रणाम हे, तोला कोटि कोटि प्रणाम हे। अरपा पैरी सोंढूर महानदी के कलकल हे, सबले प्यारा, सबले बढ़िया हमर ये छत्तीसगढ़ अंचल हे, जिहाँ के माटी म लहरावत सोनहा धान हे, बड़ सिधवा बड़ मयारू इहाँ के किसान हे, तभे तो हमर छत्तीसगढ़ के अलगे पहचान हे, तभे हमर छत्तीसगढ़ के अलगे पहचान हे। छत्तीसगढ़ के माटी महान हे, छत्तीसगढ़ के माटी चंदन हे, अउ जेन माटी म जनम धरेन दाई हो, ओ माटी ला कोटि कोटि वंदन हे, ओ माटी ला कोटि कोटि वंदन हे। मोर छत्तीसगढ़ अंचल के पावन धरा में विराजमान पवित्र ग्राम बेलरदोना, अउ बेलरदोना के तृतीय दिवस में धर्ममंच में बैठइया, राम कथा के सुनइया जतिक संत समाज सकलाय हे, आपके श्री पावन चरणारविंद ला तरुण मानस प्रचार तोरला जिला रायपुर के नान्हे नान्हे लइका मन के डहर ले चरण छू के प्रणाम हृदय से स्वीकार करहू। सबो डहर के देख रेख करइया, अवइया जवइया, संत समागम ल बटोर के रखइया, हंसावत रिझावत गुदगुदावत राम कथा के यात्रा करावत मंच में सुशोभित परम सम्मानी महोदय संचालक के श्री चरण में सकोटि से नमन। हम तो यही कहन का कि चांद न चमके तो रात न होती, चांद न चमके तो रात न होती, बादल न गरजे तो बरसात न होती। ये तो भूत भावन भोलेनाथ की कृपा है, वरना आप जैसे संतों से मुलाकात न होती, आप जैसे संतों से मुलाकात न होती। कतेक बड़ भाग आय कि आज मानुष तन ल पाके मंदाकिनी रूपी गंगा में डुबकी लगाए बर जात हन। जेन गंगा ला पाए के खातिर भागीरथी महाराज कोन जनी कतेक दिन ले तपस्या करे रहिस हे, तब कहीं जाके स्वर्ग से गंगा धरती में अवतरित होइस हे, राजा सगर के पुरखा तरे रहिस गा। इही राम रूपी चरण ल अपन गांव खली घोर म रेंगाए में गुरुजी महाराज शंकराचार्य कतेक अकन आंसू बहाए रहिस। इही राम रूपी चरण ल पाए के खातिर गंगा के घाट में केवट राज कतेक दिन ले निहोरा करे रहिस हे, अउ इही राम रूपी चरण ल अपन लंका ले जाए में रावण कतेक बड़ अपमानित होय रहिस मौसी, आप सब जानत हो। इहाँ के आयोजन कर्ता भागीरथी बन के, निषाद राज बन के, गुरुजी महाराज शंकराचार्य बन के, ये पतित पावनी राम रूपी गंगा ल अपन पवित्र ग्राम बेलरदोना में उतार के समस्त परिवार तारे के प्रयास करे हो। एकर बर हमू कहन का कि मिले अमोल सौगात, मिले अमोल सौगात, दामन सदा आबाद हो, गूंजे पूरे देश में राम की कथा। बस आप जैसे आयोजक समितियों के आशीर्वाद हो, आप जैसे आयोजक समितियों के आशीर्वाद हो। हो कृपा परमात्मा की, हो कृपा परमात्मा की, ऐसी खुशियां मिलता रहे। हर घर के आंगन में तुलसी के बिरवा में राम नाम गुलाब फूल के तरह खिलता रहे। अउ हम सब ला कौशल्या भंडारन में आलू चना खाए बर मिलता रहे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सिरतोन बात गा, जेकर खाए तेकर गाए, आज 8 दिन हो गे। ये कका ल कथों भई गेन बंद कर ना गा, बहुत हो गे राम भजन, घर ले बार बार फोन आथे। घर के बाई आज बिहनिया ले फोन कर रहिस, कइसे कहत, "आबे के नहीं बता दे मोला।" मैं कहा, "मर जाहूँ का रे, आवत हँव, आवत हँव।" 8 दिन हो गे चना आलू खाए। सिरतोन बात तो हे गा, सबके चेहरा सकल ल दिख गे, बिगड़ गे का। कोनो गाँव में बने भाजी पाला रांध रहतिन काकी, खाली वो आलू चना, ना जाने वो आलू चना हा तुँहर दारी के सीटी म पके रथे, अउ हमर दारी के सीटी म पचही कथों। बोलिए लखन सिया राम। सिरतोन बात तो हे गा। एक गांव के मिलिस काकी खाए बर, वो जेकर खाए तेकर गाय ल घलो लेगथे। राजनांदगांव डहर गे रहेन, त रांधे रहिस हे कटहर, अभी 50 रुपया किलो, हाँ, कटहर ला। त मैं आए ते कका कथे, "चल लगा फलाना एक कांवरा खा लेबो," अइसे कथे, "मोर पेट अच्छा नहीं लागत कका," जाके हो चल दिस। ये गीत तहन मैं गाड़ी में बइठे रहेंव काकी, एक झन लइका हाथ ला चाटत चाटत आत रहे, मैं कथों, "कस रे भंडारा म पानी नहीं मिलिस रे, हाथ ला चाटत आत।" अउ लइका कथे, "का साग रांधे रे?" कथों, "कटहल" किहिस। मोरो लालच लाग गे काकी, रात दिन आलू चना ल खात हस का, दागे हो चलो। महूँ चल देंव, जइसे चमचम ले खाए ल बइठे रहे, वइसने सब झन चमचम ले बइठे रहे, बीच में पोंडा रहे, तेन जाके मैं बइठ गेंव। पतरी वाला आइस, पतरी दिस, भात वाला आइस, भात दिस, पानी वाला आइस, पानी दिस, दार वाला आइस, दार दिस, त मोर ओती नजर जाय त मोर त नजर ओ कटहर में लगे रहे, ओ कटहर में रहे। आखिर में कटहर वाला आइस नहीं आइस, किकनी कहूँ काकी, ओकर पूरी ततका महूँ ल दिस, अब आखिरी में गे रहेंव त जाथस नहीं, आखिरी के ले उसलती बाजार में पर्रा के मार, त आखिरी में कटहर के बीजा रहिस, टड़ेर के निकालिस, चटवा महूँ ल दिस। खाए बर होइस, कटहर के बीजा ला अइसने चपकत रहेंव, कहाँ चपकथों काकी, फट ले दूसर के पतरी फेंका गे। भड़क गे मार बर, "तेरे को खाने नहीं आता?" कथे, "आथे दादा, अब चपकत रहेंव, फेंका गे त का करंव?" बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो आओ, हम तो यही कहन का कि मन मचल कर मोर होना चाहिए, संगीत की समा है जरा शोर होना चाहिए, राम कथा तो सुनाने आए हैं संतों, बस आपकी तालियों में जरा जोर होना चाहिए। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो, कथा के सुंदर पावन प्रसंग सुंदरकांड सुन के अंदर करना ही सुंदरकांड, जोरदार ताली हो जाए। अउ सुंदरकांड के सबसे बड़े नायक हे कोन? बंदर। लेकिन जेकर चरित्र हे सुंदर। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। जगत के जननी मातेश्वरी सीता के हरण हो गे, तें तो रहेस का काकी, जानत हस वो? तें रहेस नहीं काकी, जब जगत के जननी मातेश्वरी सीता के हरण होइस तब? तोरे असन हमर काकी दिखे वो, साल भर हो गे भगवान डहर चल दिस। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। आघू म बइठे ते काकी कहत होही, बाबू वाल कर हे, दाई मुँह लगत हे कि। अब हम तो कबो जेला देखथन तेला गोठियाथन, हाँ। कतका सुंदर घर ले राम कथा सुने बर आए हे। हमर बड़े दाई ल देख, जी डहर भगवान बइठे तेन डहर गोड़ ला लमाए हे। बोलिए लखन सिया। इहिच मन तो कथे गा, देवता खोली बेटा, गोड़ ला झन लमा। कोकम दिही कथे तेला तुमन जानो दादा। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। चलो आज सुंदरकांड, तुलसीदास जी महाराज कांड के नाम सुंदर काबर रखिस, इहाँ हर बात सुंदर होइस। कनो अत्याचारी कनो गड्ढा म बुड़त रथे ना, त देखइया कथे मोर मन आइस, अच्छा होइस, बढ़िया होइस, इही सुंदरकांड। जगत के जननी मातेश्वरी सीता ला हरण करके राम के बसे बसाए घर में रावण आगी लगा दिस। सिरतोन बात नहीं मौसी, राम के बसे बसाए घर में आगी लगा दिस। अउ हनुमत लाल जी महाराज जब लंका में जाके आगी लगाइस, तब ओला कइसे जी आनत हे? ये अलदक बलदत होए गई। बड़े बड़े कांड होइस, हत्याकांड इहिचे होइस। हाँ, फट ले अक्षय कुमार ला मार दिस, हत्याकांड हो गे। सिरतोन बात तो हे गा, आजकल हत्याकांड होही तेकर बर धारा कतको छूटे नहीं। लेकिन हनुमत लाल जी हत्याकांड हो गे, अग्निकांड कहाँ होइस? लंकाच में आगी लग गे लंका, बड़े बड़े कांड हे, घटना घटिस। लेकिन सबसे बड़े कांड के उपमा का हे? निरंतर आगे बढ़ते रहना, चलना। तुलसीदास जी महाराज घलो अपन लेखनी ला विश्राम नी दिस, आराम नी दिस। सब कांड दोहा, सोरठा, छंद से शुरू होइस, लेकिन सुंदरकांड चौपाई से शुरू होइस। का? जामवंत के बचन सुहाए अउ सुन हनुमंत हृदय अति भाए। बोल लखन सिया रामचंद्र की जय। मतलब सोरठा, दोहा, छंद विश्राम करे के जगह हे, लेकिन चौपाई लगातार चले के जगह हे। तुलसीदास जी महाराज लेखनी ल बंद नहीं करिस, काबर कि जतेक जल्दी भक्ति के प्राप्त हो जाए। हनुमत लाल जी महाराज जब लंका प्रवेश करिस काकी, तो भूखन प्यासन, कनो कर आराम नहीं करिस, कनो कर विश्राम नहीं करिस, काबर कि जतका जल्दी भक्ति के स्वरूपा मातेश्वरी सीता के पता लग जाए। ये सबसे बड़े सुंदरकांड की उपमा। अउ सबसे बड़े सुंदरकांड की उपमा एक कि सियान के होश तब जवान के जोश। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ये सुंदरकांड के संचालन करने वाला कोन रहिस? जामवंत दाई, जे सियान के गोठ ह सुहाथे। अउ आजकल सियान के गोठ ल कोनो भाथे? नहीं भाय। सियान ल संग में नहीं रेंगाय, नहीं तनिक विचार करके देख लो, शादी बर बिहाव के समय आए हे, सिरतोन बात आय ना। तुमन ह लड़की देखे ल जात हो रे, बेनर दोना हो, कोन कोन जात हो रे? हमन जात हन ना गा, हमर लइक तोला का करे बर ते पाछू जाबे, सियान ल नी लेगे। सिरतोन बात तो हे गा, अपन अपन लइका लइका चल दिन, बढ़िया जींस फुल पैंट हकराक पहिरिस, बने टेरीकाट टाई बेल्ट लगाइस, सब चल दिस, मांगे बर चल दिस, सियान ल नी लेगिस। त वहू जानत हे गा, लड़की पक्ष वाला मन, लड़की मन घलो जानत, बने बने पहिन ओढ़ के बाबू मन गे हे नी, त वहू झमक ले निकलथे। हाँ, रंग रंग के पाउडर क्रीम, फेशियल क्रीम लगा के निकलिस, झम झम पानी देबो नी, मस्त हे, जोरदार। सिरतोन बात हे। देख के आगे, उहाँ लइक तहन सियान लगत हे, देख के आगे, मन आइस रे, जोरदार हे, मस्त हे। सियान ह जाके देखिस त कथे, "वो का मस्त हे, हमर घर के गोबर कचरा निहेरही तेन मस्त हे," कथत रे। हैं, लेत भला बता। तो सियान ल लेके जाबे तभे काम ह बनही, बिना सियान के काम नहीं बने। आज जामवंत देख, जामवंत सबले बड़े सियनहा रिहिस। बानर भालू मन जगत के जननी मातेश्वरी सीता खोज करे बर जात रहे ना, जेन कर थक जाए, थकान हो जाए, भूख प्यास में अल्लर हो जाए, तो जामवंत ओमन ल धीरज बंधाए, शांत बंधाए। कथे, अगर परमार्थ के कार्य में जा रहे हैं, क्या हुआ कि आगे चलकर मर जाएंगे? अरे, परमार्थ के कार्य में कनो जीव छूट जाए तो भवसागर ले अमर हो जाएंगे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ए जामवंत, जेकर विचार, जेकर साधना ल धर के दाई, जे सियान के बात ल मान के आगे बढ़थे ना, तेकर हर एक काम पूरा होथे। आज देख, जगत के जननी मातेश्वरी सीता के चौथे पहर में रात्रि के बेरा में लंका में प्रवेश करिस, जोरदार ताली हो रहा है। बोल लखन सिया रामचंद्र की जय। हनुमत लाल जी महाराज ब्रह्मचर्य, जेकर हृदय में संत के लक्षण हे कूट कूट के भरे, जेकर जीवन में मान नहीं हे, जेकर जीवन में सम्मान नहीं हे, ओकरे नाम हनुमान हे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बड़े बड़े घटना हनुमत लाल जी महाराज के द्वारा होइस, लेकिन हनुमान ल कोई भी धारा नहीं लगिस काकी, हाँ, एको ठन धारा नहीं लगिस, वकील लगाए के जरूरत नहीं पड़िस। न जमानत लगा के लोकन नइ मरिस। काबर कि सच्चा संत हे, जेला संसार से कोई चीज के लालसा नहीं हे, तो का परमपिता परमात्मा के चरणारविंद में प्रेम, वो सच्चा संत हे। वो आजकल के संत मन गली गली किंजरत रथे, चोवा लगाए चंदन के अउ घर ल बिगाड़े जन जन के। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अइसने संत कतको देखे ल मिलथे, लेकिन हनुमतलाल जी महाराज वो संत रिहिस का, जेला जीवन में कोई चीज के लालसा नहीं रिहिस, न जीवन में कोई चीज के अभिलाषा नहीं रिहिस, रिहिस तो केवल परमात्मा के चरणारविंद के प्रेम। उही ल कथे सच्चा संत। ते पाय कथों गा कि सच्चे विरक्त सन्यासी को दुनियादारी से क्या मतलब, भरपेट मिले खाने को तो लूटमारी से क्या मतलब, जब पके टमाटर आलू हैं तो तरकारी से क्या मतलब, एमएलए बन गए नोटों से तो जनता सारी से क्या मतलब, और पट्टा निकल गया कलेक्टर से तो पटवारी से क्या मतलब। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ओ संत, आज देख, जगत के जननी मातेश्वरी सीता ला रावण हरण करके लेगिस काकी, त कहाँ रखे रहिस, जानत हस वो? ते जानत हस? नहीं जानत हस त मैं बतात हूँ, 50 रुपया देबे। बोल लखन सिया रामचंद्र की जय। अशोक वाटिका में रखे रहिस। रावण के अगर भावना गलत रहतिस कका, तो अपन भवन अपन लंका में रखतिस, लेकिन नहीं, अशोक वाटिका में जिहाँ अलग से भवन बने रहिस, तिहाँ जगत के जननी मातेश्वरी रखे रहिस। रावण के भावना कोई गलत नहीं रहिस। रावण के चार ठन बात विशेष लगथे गा मोला। हाँ, रावण के बहुत बड़ा सपना रहिस। रावण परम ज्ञानी रहिस, रावण परम चतुर रहिस, विद्वान रहिस, प्रकांड पंडित रहिस, चारों वेद के ज्ञाता रहिस। रावण के भावना कोई गलत नहीं रहिस, रावण के विचार बहुत बढ़िया रहिस। का विचार? कि समुद्र के पानी ला मीठा करना। बोल लखन सिया रामचंद्र की जय। ये पहली योजना रहिस। दूसरा योजना रहिस कि सोना में सुगंध भरना। ये जतका दाई दीदी मन सोना चांदी पहिने ना, सोना न ते अब्बड़ ममहातिस, स्प्रे करे के, सेंट लगा के कोई जरूरत नहीं पड़तिस, सोना में अब्बड़ ममहातिस, सोने में सुगंध भरना। ए रहिस। अउ स्वर्ग तक सीढ़ी बनाना। हमन बिना मरे स्वर्ग में चल देथन, आ जाथन, अउ चल देथन, अउ आ जाथन, बिना मरे। निहा तिहा तो मरबे तब स्वर्ग जाबे। वो रावण के कतका विचार भावना अच्छा रहिस कि बिना सोचे समझे स्वर्ग चल देथन, उहाँ ल देख के घूम के आ जाथन। हाँ, 15 दिन रहे के मन लागतिस ते 15 दिन रह जातेन स्वर्ग में। अइसन रावण के भावना। अउ सबसे लास्ट रावण के बात रहिस तो कौन कि बाप के रहते हुए पुत्र की कभी भी मौत ना होना। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ये कतका बढ़िया विचार रहिस रावण के। चलो आओ, एक भजन के बाद पुनः राम कथा में जोड़े के प्रयास। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की। आइए सज्जन, अभी आप कथा श्रवण कर रहे हैं सुंदरकांड। वास्तव में साथियों, सुंदरकांड एक ऐसा कांड है, हनुमंत लाला के बिना सुंदरकांड अधूरा है। साथियों, भगवान श्री रामचंद्र जी ने लक्ष्मण के पास कहा भी है कि हे भाई, भरत के पास में कहा है कि हे भाई भरत, इस कपि से, इस बंदर से हम आज तक उऋण नहीं हो सके, न भविष्य में हो सकेंगे। कपि से उऋण हम नहीं, ऐसे कपि को एक भजन अर्पित करते हैं। बोल हनुमंत लाला महाराज की। दुनिया में, दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। हाँ, दुनिया में, दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या। जय हो। दुनिया में, दुनिया में तो देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों हैं, बजरंग बली का क्या कहना। ये सात समंदर लांघ गए, ये गढ़ लंका में कूद गए। सात समंदर लांघ गए, रावण को, जय हो, रावण को डराना क्या कहना, लंका को जलाना क्या कहना। राम देव हजारों, बजरंग बली का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। इनकी भक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का। जय हो। दुनिया में, दुनिया में तो देव हजारों है, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों है, बजरंग बली का क्या कहना। लक्ष्मण जी बेहोश हुए, संजीवन बूटी लाने गए। जब लक्ष्मण जी बेहोश हुए, संजीवन बूटी लाने गए। लक्ष्मण जी बेहोश हुए, संजीवन बूटी लाने गए। पर्वत को, पर्वत को उठाना क्या कहना, लक्ष्मण को चलाना क्या कहना। दुनिया में देव हजारों है, बली का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। इनकी शक्ति का क्या कहना, इनकी भक्ति का क्या कहना। दुनिया में, दुनिया में तो देव हजारों है, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों है, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में तो देव हजारों है, बजरंग बली का क्या कहना। दुनिया में देव हजारों है, बजरंग बली का क्या कहना। कपि के वचन सप्रेम सुनि हो राम, उपजा मन विश्वास हो राम। जाना मन क्रम वचन हो राम, जाना मन क्रम वचन हो राम, ये कृपा सिंधु कर दासा, कृपा सिंधु कर दासा। बोल सियावर रामचंद्र की। बोल लखन सिया रामचंद्र की जय। मानस निर्मल सजना, हनुमत लाल जी महाराज हवे तन परमपिता परमात्मा के सौगंध खा के जगत के जननी मातेश्वरी सीता कर अपन परिचय दिस गा। का किहिस कि रामदूत मैं मातु जानकी, सत्य शपथ करुणा निधान की। एक समय तो जगत के जननी मातेश्वरी सीता जब हनुमत लाल जी महाराज ले देखिस ना तो डर्रा गे, घबरा गे, काबर ए माया के नगरी हे। इहाँ कोनो रावण कोनो छल बल माया के प्रभाव से अउ मोर करा कुछ ना हनन करे बर तो नहीं भेजे। अइसे सोच करके जगत के जननी मातेश्वरी सीता के मन में बहुत बड़ा घबराहट होगे, डर गे गा। तो जगत के जननी मातेश्वरी सीता ला परमपिता परमात्मा राघवेंद्र मर्यादा पुरुषोत्तम के दुहाई दे के हनुमत लाल जी महाराज हवे तौन किरिया खा के कहे लगिस कि माता, एमे कोनो भी प्रकार से माया के बात नहीं है। मैं जतका भी मैं साक्षात आप करा मैं खड़े हों ना, मैं परमपिता परमात्मा के चरण के सेवक हों किहिस गा। एक छोटे से तुच्छ बानर हों दाई। जगत के जननी मातेश्वरी सीता हवे तौन पूछे लागिस, कस बेटा, मोला तो ते राम के दुहाई दे देस, राम के किरिया खवा के ते सही सही बात ला बता देस, लेकिन ते बता कि तोर साथ में अउ मानव के साथ में संबंध जुड़िस कइसे, मिलन भेंट होइस कइसे? परमपिता परमात्मा के मिलन के बात ला हनुमत लाल जी महाराज ह नाना प्रकार से उदाहरण यातना दे करके समझाए लगिस, बुझाए लगिस। तब कहीं जाके जगत के जननी मातेश्वरी सीता जानिस। तीन बात कथों गा, सबले पहिली जान, तेकर पाछू मान, तब बरा रोटी रांधे बर पिसान ला सान। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। अउ तुमन हमन ला बिना जाने कनो 2 किलो उरिद दाल ला भिजो देबे, तुम्हर कृपा हे काकी। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। सबले पहिली जानना चाहिए, बिना जाने कोई भी काम नहीं करना चाहिए, बिना जाने कोई ला परिचय नहीं बताना चाहिए। हाँ, ते पाय के मोबाइल मन में मिस कॉल घलो आत रथे, नहीं देखेस का? जानना चाहिए अउ जानेच बर हे। हमर दाई दीदी मन ह बहुत बड़ा गलती करथे गा, कनो डहर के कनो आ जाथे नहीं, त धकल लकल लोटा म पानी धर के जाथे, टुप टुप पाँव परथे, बढ़िया हे, नारी धर्म के बहुत अच्छा संस्कार हे। लेकिन ओतकी बेर गोठिया लेते त का होतिस? त बने लोटा म पानी धर के जाही, टुप टुप पाँव परही, भीतरी डहर खुसर जाथे। अउ का कथे, "तुमन कोन गाँव रथव हो? तुमन ला नी चिन्हत हन हो।" त तैं काकर सन गोठियात हस? वो तो लोटा चोट्टा हे, लोटा ल धर के भाग गे। बोलिए लखन सिया रामचंद्र की। सिरतोन बात तो हे गा। तो जगत के जननी मातेश्वरी सीता काय किहिस कि कपि के वचन सप्रेम सुनी। जब हृदय से निकले हुए, अंतरात्मा से निकले हुए हनुमत लाल जी महाराज राम के सौगंध, राम के दुहाई दे के माता ला जब परिचय दिस ना, तो माता के आंखों में सावन भादो कस आंसू बहाय लगिस। आज ते मोला डूबते हुए आज तिनके के सहारा मिल गिस। हनुमान धन्य हे, आज तक कम से कम मोर सुध तो ले बर आयस, आज मोर खबर ले बर आयस, आज मोर परमात्मा के कम से कम एक शब्द तो मोर कान में तक ले गूंजिस, गुंजायमान होइस, विश्वास होइस। तब जाना मन क्रम वचन यह कृपा सिंधु कर दास। जगत के जननी मातेश्वरी सीता जान डरिस कि एकर मन में कोनो भी प्रकार से गलानी नहीं हे, न एकर मन में कोनो भी प्रकार से छल नहीं हे, न एकर मन में कोनो भी प्रकार से कपट नहीं हे, न एकर मन में कोनो दुर्भावना नहीं हे। ये सत्य कहत हे, ये सच्चा हे, वास्तव में ये मोर परमात्मा स्वामी के चरण के दास हे, सेवक हे, अइसे जानिस। जब पूर्ण रूपेण विश्वास हो जाथे काकी, तब आदमी जानना चाहिए। हाँ, जानेच बर हे, अतका जान बड़े जान आयोजन होवत ना, तो जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति विधाना। परमात्मा राम के सौगंध दे दे करके हनुमत हवे, तोन पूरा घटना ला, वातावरण ला बतइस कि सर्वसम्मति से पास होइस कि तिहीच ह जाके जगत के जननी मातेश्वरी सीता के पता लगा लेबे गा। अइसे सब्बो झन के सहयोग रहिसे, तब जाके लंका ले आ चुके हंव। हनुमत लाल ला आठ प्रकार के सिद्धि प्राप्त रहिस भैया हो। अउ वो सिद्धि कहाँ ले मिल रहिस कि जगत के जननी मातेश्वरी सीता से, अष्ट सिद्धि नव निधि के दाता, अस बर दीन्ह जानकी माता। अनिमा शक्ति के प्रभाव से हनुमत लाल जी महाराज उड़ सकय अउ जिहाँ नहीं तिहाँ जा सकय। तो उही सब बात ला परखा के बताय लगिस, माता, ये तो आपे के दे हुए शक्ति हे, तेकरे प्रभाव से मैं आप तक के खबर पहुँचाय बर पहुँच सके हंव किहिस। अउ जहाँ सुम्मत होथे ना भैया हो, तो हर काम सफल होथे। बानर भालू मन 18 करोड़ पद्म पुराण समुद्र के किनारे में बइठ के हनुमत लाल जी महाराज ला सर्वोपरि करे रहिन। सब झन जुर मिल के सहयोग देबे त सियान बनही। अभी चुनाव होय, नहीं देखेस का? सब्बो झन सहयोग करे तभे जीते हे। सब वो कनो कहे फलाना मोला वोट नहीं दे, अइसे कही गलत बात हे। सब झन देव, नहीं दे तउनो दे, तभे तो जीतथे भाई। एक झन नहीं दे तेकर का गिनती, लेकिन गवैया मन कही घलो डरथे, ओतिक दारू पिए हस, अउ मोला वोट नहीं दे हस, अब आते दस्तखत कराय ला आत हस कथे। सही बात तो हे, कई जगह होय हे बात। हाँ, बड़ विचित्र हे। लेकिन देख, सर्वोपरि होना चाहिए, तब कहीं जाके सफल बनथे। एक झन गांव में गा, एक झन टेलर मास्टर पैजामा सिलवइस, केहे ल घलो लागथे, काकी मैं देखत हंव कस के दमार के खा के आस, अउ उंघावत हस। त टेलर मास्टर ह पैजामा सिलवइस, त पैजामा ह लंबा होगे काकी। त वो अपन मास्टरिन ला कथे, "सुनत हस वो मास्टरिन?" कथे, "काय मास्टर?" कथे, "टेलर मास्टर ला बने नापा दे रहेंव, बेलर दोना ला बने सिलथे कहिके, त वो लंबा सिल दिस वो। एक बीता खाल्हे डहर ले नाप के काट के बटिया टांग देबे" किहिस। मास्टरिन कथे, "मोर आँखी नी दिखे मास्टर, सूजी म धागा ह नी बुलके।" घर के बहू ल कथे कि, घर के बहू ल कथे, "बिमला," कथे, "काय बाबूजी?" कथे, "टेलर मास्टर मोर पैजामा ल लंबा सिल दिस बेटी, खाल्हे डहर ले एक बीता नाप के काट के बटिया टांग देबे" किहिस। ओकर बहू कथे, "मोला कहाँ समय मिलथे बाबूजी, चूल्हा चौकी करथों, पोछा पानी लगाथों, मुड़ कान कोरथों गारथों, टिफिन तैयार करथों, गोबर कचरा करथों, पानी भरथों," अइसे कह दिस गा। उही बीच में मास्टर के बेटी आ रहय, तेला कथे, "लता," कथे, "काय बाबू?" कथे, "टेलर मास्टर मोर पैजामा ल लंबा सिल दिस बेटी, खाल्हे डहर ले एक बीता नाप के काट के बटिया टांग देबे" किहिस। ओकर बेटी कथे, "चार दिन मइके म रही के सुरताहूँ कि काहूँ तेला बूता तियारथस गा।" मास्टर पढ़ाय ल चल दिस। दिनेश कथे, "जी हाजिर।" महेश कथे, "जी हाजिर।" कथे, "खड़ा हो त बेटा," अइसे किहिस, खड़ा होइस गा। "तोर पैजामा उठवाय रे हव, बेलर दोना के बाजार में बाबू ले गा, लंबा होथे त मोड़ के पहिन लेहूँ," कथे। मोड़ के पहिने त बने दिखत बेटा, मोरो पैजामा ओइसने लंबा होथे रे, घर में जाहूं तहन महूं मोड़ के पहिन लूहूं। त तोर बिन नापा के रे? कथे, हाँ, उठवा ए, बाजार डहार ले बाबू लानिस हे। त ले त रे पहिन के देख कि, त पहिने त लंबा होइस गा, त मोड़ ले हंव कथे, बने दिखत बेटा, महूं जाहूं तहन महूं मोड़ के पहिन लूहूं, का होइस, ढील दिस ते टेलर किस। मास्टर के स्कूल जाए के बाद मास्टरिन कथे, चल दाई, मोर स्वामीनाथ हे, मोर पति देव हे, मैं नइ करहूं, कोन करही? अइसे कहिके मास्टरिन हंसिया ल धरिस काकी, एक बीता नापिस, चर्रस ले काटिस, हर्रस ले बटिया के। काम ले खाली होइस तहन ओकर बहू कथे, चल दाई, मैं घर के बहू आंव। बाबूजी काम केहे हे, एकर काम ला नइ करहूं त काकर मुंह म समाहूं दाई? अइसे किहिस, साग पोइला हंसिया रहय काकी, एक बीता नापिस, चर्रस ले काटिस, हर्रस ले बटिया कोटा। ओकर बेटी कथे, चल दाई, बाबूजी केहे पैजामा लंबा होथे। तीजा पोरा बर आथों, झोला झोला रोटी जोरथे, 2-2 हजार के लुगरा देथे, बाबूजी केहे एक बीता नाप के काट के बटिया के टांग देबे कि। वो चंडालिन ऊपर पठउहां म चल दिस, धान लुवा हंसिया टंगा रहय, तेला हेर लिस। एक बीता नाप लिस, हर्रस ले काट के चर्रस ले बटिया कोटा। मास्टर हवे तेन कथे, वो लइका मोड़ के पहिने रहिस ते बने दिखत रहिस, का होइस मोर पैजामा लंबा होय त महूं मोड़ के पहिन लूं कि नहीं बाबू। अउ नहा के अपन खोली म जाके पहिन के देखिस, माड़ी के ऊपर ले टंगा गे, बोल एला। आजकल के भैया मन चड्ढा पहिनथे नहीं, तइसने हो गे। तो सुम्मत के प्रति हनुमतलाल जी महाराज पूरा वृत्तांत से कथा सुनाइस मातेश्वरी ला, तब जाके ओकर मन में पक्का विश्वास होइस कि नहीं, ये कहत हे ते बिल्कुल सत्यता हे। अइसे सोच करके माने लगिस। आगे का होइस कि हरिजन जानि प्रीति अति गाढ़ी, सजल नयन पुलकावति बाढ़ी। हनुमतलाल जी महाराज ला भैया, जगत के जननी मातेश्वरी सीता जब अपन सामने में खड़ा होय देखिस ना, सावन भादो कस आंसू बहाय लगिस। हनुमतलाल घलो रोवत हे, जगत के जननी मातेश्वरी घलो रोवत हे। कथे, दाई, ते अइसने कनो धर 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 रोवत रहिबे त मोर का होही? मैं तो तोर सोर अउ खबर अउ संदेश जाने खातिर आय हंव। कुछ दिन अउ ते तनिक विश्राम कर ले, कुछ दिन ये शरीर ला संभाल के रख। 18 करोड़ बानर पुराण पत्र सेना ला लेकर के जगत नियंता राम आही, अउ ये रावण ला सर्वनाश लेकर सत्यानाश करके तोला वापस अयोध्या ले जाही दाई। ते मन में शांति बनाए रख, ते मन में धीरज धारण रख। अइसे समझाय लगिस। का होइस कि बुड़त बुड़त जल निधि हनुमाना, जौन प्रकार